नाज़रीन, कराची में अफगान बस्ती जा घर ढाइण लाइ ऑपरेशन दौरान माण्हुनि पुलिस में चकरिन सबब छिकताण वारी सूरत-हाल पैदा थी वई आहे। पुलिस केतिरनि ई माण्हुनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। तफ़सील मालूम कई था रबनवाज़ मस्तोई खां। जी रबनवाज़। जी बिल्कुल, कराची जो नादरन बाईपास से अफगान बस्ती जी खाली कराई वही हुई उन ते अॼु सुबह पुलिस रेंजर्स एंटी इंक्रोचमेंट MTA मली डेवलपमेंट अथॉरिटी रेवेन्यू अमलो गॾियल तौर ते कार्रवाई कई, जैसे त हेवी मशीन सां मौजूद घर खाली पियल आहे उनके ड्राई पट कयो, जैसे त घरनि में मौजूद जेके माण्हू आहिनि उहे पुलिस ते पथरा कयो, जंहिं पथरा पुलिस ॻोल्हा ईंदड़ गैस जो पिणु इस्तेमाल करे माण्हुनि खे छिड़विछड़ कयो ऐं कशीदगी वारी सूरत हाल आहे। सुबह खां मुसलसल ऑपरेशन आहे उहो केतिरनि कलाकनि खां जारी आहे, जॾहिं त SSP ओला तारिक इलाही मस्तोई मेरानी सां ॻाल्हाईंदे चयो त सरकारी MDA जी आहे जिनके 3000 खां मथे घर आहिनि उन्हनि खे अॼु सिंध सरकार पारां पुलिस जी ॿियनि इदारनि जी मदद सां खाली करण लाइ मुख़्तलिफ़ घरनि खे ड्राई पट कयो वियो आहे, जॾहिं त कुझु शरपसंद आहिनि उन्हनि पुलिस ते पथरा कयो, जंहिं नतीजे में पुलिस पिणु ॻोल्हा ईंदड़ गैस हारियुनि माण्हुनि खे छिड़विछड़ कयो ऐं केतिरा ई ॼणा आहिनि उनखे पिणु गिरफ़्तार कयो, जंहिं ते SSP ओलह वधीक चवणु आहे त हीअ ज़मीन सरकारी मिल्कियत आहे ऐं हिन ज़मीन खे खाली कराए ऐं सिंध सरकार जे हवाले कयो वेंदो। ऐं ॿिए तरफ़ सां ॿुधाईंदो हलूं त पुलिस ऐं रेंजर्स पारां ईंदड़ वेंदड़ अफ़गान बस्ती जा रस्ता आहिनि मुकमल तौर ते बंदि करे माण्हुनि खे छिड़विछड़ कयो आहे ऐं हिन वक़्तु सूरत हाल कंट्रोल में आहे ऐं घर मुकमल तौर ते खाली कराया विया आहिनि ऐं घरनि खे ड्राई पट कयो वियो आहे। जी रबनवाज़, महिरबानी।